अ से अनार, आ से आम, छोटी ई से इमली, बड़ी ई से ईंट, ऊ से उल्लू, बड़ा ऊ से ऊन, री से ऋषि, ए से एड़ी, ऐ से ऐनक, ओ से ओखली, औ से औरत, अह से अंगूर, अह खाली, क से कबूतर, ख से खरगोश, ग से गमला, घ से घर, अंग खाली, च से चम्मच, छ से छतरी, ज से जग, झ से झरना, इया खाली, ट से टमाटर, ठ से ठठेरा, ड से डमरू, ढ से ढक्कन, अड़ खाली, त से तकिया, थ से थर्मस, द से दवात, ध से धनुष, न से नल, प से पपीता, फ से फल, ब से बत्तख, भ से भालू, म से मछली, य से यज्ञ, र से रथ, ल से लट्टू, व से वट, स से सलजम, स से षटकोण, स से सफेदा, ह से हाथी, छ से छतरी, त्र से त्रिशूल, ज्ञ से ज्ञानी,